तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग स्वागत करत हूँ आप मन के मोर आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल में। संगवारी हो, तो कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, अपन अपन लाइफ में व्यस्त हो। संगवारी हो, आज हरे हरेली तिहार, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली है। अउ त हरेली के उपलक्ष्य में पता है आप मन ला सबके घर में काय काय होथे, सब कोई अपन घर के गाड़ी घोड़ा मन ला, अउ जो भी कुदारा रापा रहिथे ते मन ला धोथे। अउ हरेली के सेती देख सकथो हमर गाँव, हमर घर साइड कतना हरा हरा हवय, तेले साइड भी हरा है, ये साइड भी हरा है। अउ अभी हमर घर ना अभी चांदनी या गुगली मन ना पानी भरत हवय बोर में, दोनों कोई ताने मन दोनों कोई ना मिल के गाड़ी ला धोही, धोहू नहीं? हाँ। काय काय करहू आज? आज शैम्पू लगा के धोहू गाड़ी ला। संगवारी हो, तो अभी ना बुगली मन है ना, बुगली अउ डोकरी दोनों कोई है गाड़ी ला शैम्पू लगा के धोबो काथे। अउ एती बर हमर गाड़ी मन एदे हमर भाई लगावत हवय गाड़ी ला धोए बर। अउ एती बर ना एदे कुदारी रापा टंगिया मन ला एदे धो धुआ के रखे हे, इही करा करही हमर घर पूजा ला। अउ संगवारी हो, चला तुमन ला ना घर के अंदर में लेके चलत हूँ, दिखाता हूँ कि घर में सब कोई काय काय करत हवय तेला। अभी तो ये मन है एदे पानी भरत हवय ए करा, ओकर बाद चलो मैं तुमन ला अंदर में लेके जात हूँ। अउ आज हमर घर में संगवारी हो रोटी पीठा रांधे हे, देख सकथो आज चूल्हा में रांधत हवय एदे, काबर कि गैस सिरा गे हे। अउ गैस ला सरकार ह देख सकथो संगवारी हो 45 दिन वाला कर दे, त ना हमर घर अभी देख सकथो 15 दिन नहीं होए, 10 दिन असन हो गे गैस सिराए सिराए। 19 तारीख के भराही कात होए हमर घर में गैस ला। अउ ये जगह हमर भैरी महतारी बैठे हवय। काय करत हस गो? लहसुन नीछत हूँ। संगवारी हो, ए करा देख सकते हो, लहसुन अउ टमाटर प्याज ला नीछत हवय, ओकर बाद काटही। अउ एती बर हमर पीला डॉन है ना, ये देख, देख तो पीला, पीला डॉन है, ये देख कुकरी काटत है। संगवारी हो, काकर काकर घर में आज कुकरी काटथे, फिर कमेंट करके जरूर बताओ। अउ ओती बर ओकर देख टीवी चलत है, ओकर पिछू हो देख सकते हो घर में संगवारी हो। आज ना हमर घर में ना पूरा ये दे पुट्टी वगैरह वाला काम है कंप्लीट हो गया हवय। देख सकते हो आप, मतलब अच्छा दिखत हवय ये साइड है, ये लाइट लगे, वायरिंग वगैरह तको हो गया। हमन संगवारी हो ऊपर में जब अंदर वायरिंग नहीं करा रहे हैं, ते पाई के ना ये बाहर वाला वायरिंग करा हमन। और ये करे देख सकते हो, ये बोर्ड हवय, एक ठा बस बोर्ड दे हमारे, मतलब हर एक रूम में। अउ संगवारी हो, अभी मैं आ गया हूँ किचन में। अउ किचन में देख सकते हो, ये दे काय रांधे हवय, चीला रोटी अउ ये दे पूड़ी रोटी। संगवारी हो, अभी मैं खा देते फिर ना, अभी पूजा नहीं होई, ते पाई के नहीं खाता। अउ एती बर हवय, ये दे मोर ठल्ली भैंसी है, तुम्हार भाभी है, बता। संगवारी हो, भाग के कहा था, मैं भागा था सीधा। वीडियो में अगर यहाँ तक बन गए तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। अब ना देख सकते हो, बाबू तको आ गए, तो बाबू ना साइकिल ला तको धोई ओकर, वो ये गाड़ी धोए के चालू कर डरे हे। संगवारी हो, अगर यहाँ तक भी बन गए तो वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दो, देख सकता। अउ हो सकता तो अपन दोस्त यार मन कर तको शेयर कर दो। देख सकता पूरा हमारे घर पुट्टी वगैरह हो गए, सबो रूम में इसने वायरिंग होए। एको दिन में संगवारी हो, तुमन ला मैं हमर पूरा होम टूर वाला वीडियो लेके आहूँ। तो अगर वीडियो में यहाँ तक बन गए तो वीडियो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो और मिलथन फिर से थोड़ा देर बाद।